এই বাবু कहाँ जाती कहू ना देखे ओ बागान दिए क्यों खोली छोड़ी काटो नकी ना ना केउ तो खोली छोड़ी हाय काटे ना कोन तो नाइ देखिन माने मोय भी हागे गाड़ी का ओ अच्छा साला हरामजादा तोरा हे बागाने हागिल ने इतना लेटरा करिल हैं केने तू खुनी पाली नकी बागाने जे घर घर में लेटरिन जे लेटरिन में हागे के बागाने की करने हागिला हैं ओ चापातारे तोरा खाबे तोरा हागिल बागाने गुड़ी में हागिला कोनो चा पता ऊपर ना हागिला न तो माथा खराब के बात गिला ना बोलबी तो ओहो हो मंगरा कर की हो गेले काज के बड़ा टेंशन में बेमारी मुर्गी को बचल है जे माने की होलक माने के हे हेलो मंगरा की होलक रे यार कोनो रिएक्शन नहीं देथे हैं की होले माने ए मंगरा मंगरा हे मंगरा हे की ध्यान में बटली रे ओ बुधु की होलक इतना हाकाची तू कोनो रिएक्शन नहीं देथी মই ভাবতে রহি তো টপকিয়ে গেলে নাকি বয়স বয়স কি রে টপকিবার করে বার্তা বল দিলি যে হ্যাঁ এখনো আধা আধি জিন্দাগিটা है তুই যে ডাইরেক্ট টপকিবার বার্তা বল দিলি মানে তুই বলতে কি খুঁজছি বলতো আমাকে নাই না তোকে মুই তখন সে হাঁকা আছি মানে তুই শুনি নাই পাচ্ছি না তো ওটা কারণ সে মানে তোকে বলছি মানে মানে মোকে এরকম লাগলে মনটা মে কোনো রিয়াকশন নাই দিতে মাংরা টপকি গেলে নাকি ওটাই মানে কোনো বলতে তো নাই খুঁজছি আর কি না বলবো আর তোকে হ্যাঁ মানে ওরকম লাইক যায় রে কেউ বেয়া নাই পাবি নাই না মোকে মানে ডাউট লাগছে মানে হো তোকে তোর উপরে মানে তুই মোকে টপকিবার বার্তা বল দিলি ফটলে মুই একটা কিবা একটা চিন্তা করতে রহিনো আরে তুই ডাইরেক্ট বলছি টপকিয়ে গেলে মুই মানে কিবা একটা চিন্তা মে রহি আর আজকাল মুড খারাপ হয় না মোর এতনা মানে ভাল নাই মানে মুডটা মানে মাথা গরম হয়ে রে আজ কি হলে যে তোর আজ মাথা গরম হয়ে আরো একটা বাত ন মাংরা তুই মোকে এরকম কোনোদিন নাই বলিলা আজি লাগছে কোনটা মোকে তুই ডাউট করছি না নাই রে নাই তোকে না মুই কি ডাউট করব মানে মোর মুখ সে নিকল গেলে কো বাতটা আরো মানে আজকাল মাথা গরম হয়ে না ওটা কারণ সে মানে তোকে জিতিয়ে বলি পালি তুই তো মোর পুরনা দোষ লাগি হয় না বলতো তুই মোর দিল के টুকরা লাগি হলে ভি মুই তোকে মানে আজকে বলি পালি মোকে মাফ করে দে আর এরকম নাই বলবো মানে বেয়া সেয়া নাই পাবি মানে যে মোকে মাথা গরম হয়ে তুই গম পাচ্ছি আর তো ওটা কারণ সে মুখ সে মানে জিতিয়ে নিকলি যাচ্ছে চামড়া के মুখ যে পিছলি পুচলা के নিকলি যাচ্ছে জিতি গিলা বেয়া নাই পাবি তুই হও নাই নাই বেয়া নাই পাবো কেনে না মুই তোকে বেয়া পাবো মানে তোর টেনশনটা কি হয় হে মুই ওটা থোড়া জানাই খুঁজছি বাতাই পারবে নাকি টেনশন মানে घर के मामला লাগে রে আর কি বাতাবো তোকে তুই তো গম পাইলাই ন घर के बात গিলা কিরকম থাকেলা হ্যাঁ এটা घर के मामला লাগে শুনবি জানো মানে বহুত কাহিনী চালক দীঘল আহে মানে গম পাইলাই আর घर के मामला মানে কি হলে যে মানে ভজি মারলিক নাকি তোকে তুই মোকে একটা বাত বাতা তো তোর ভজিকে মই আইন হি ন তোর ভজি মোকে আইন হে হ্যাঁ মোকে যে মারে পারি নাম লাগে মাংরা হ্যাঁ মুই হে উল্টাই গুচাই দেব ওকে চামড়া মানে কি হলে যে থোড়া বাতা মানে তুই শুনতেই খুঁজছি মানে শুনতে খুঁজছি তো ওটা কারণ সে তো তোকে জিজ্ঞাসা ন কি জানি তোর টেনশনটা মুই যদি দূর করে দেবো হলে হয় নাকি দূর করতে পারবি মোর টেনশনটা তবে হলে শুন তুই मोर बदली जा तो तबे बागान से एक बोझा खोड़ी घर में आन के रख देबे ओ खोड़ी कारण से आज के न घर में बटुआ 3टा मैं चेपो करके आई गम पा ओ खोड़ी कारण से खोड़ी नहीं रहे जे घरे मैं इतनाटाई बोल दिला माइकी के जे माने खाना इतना देरी तो केने नहीं बनाई ওটা বলা কারণ সে জানিলাই আর ধান ঝলকিয়া के ঝাল কিরকম থাকেলা ওই রকম ফাটা টিং রকম হারলা করত রহে তার পিছে মই भी রাগাই গেলি এক के থাপড়া দিলি ঘাটা ঝান ঝানাই के गिर गेले कुमाई उर पीछे आरो रागाई गेली भात के जाय के देखो तो भात बटुआ में नहीं रहे एक बार बटुआ गेला 2 लाख दिनी में घंटा चेपटा तो भात नहीं रहे बटुआ के लाठिया के की दरकार रहे हैं अरे बोलছি तो 2 लाख दिली 2টা बटुआ है 3টা बटुआ किरकम से चेपो हले 3টা बटुआ चेपो हले माने 2টা बटुआ सामने आरेकटा बटुआ रहे को गम पाली संगे संगे उगला को एकटा टाको लागले ओटा कारण से चेपो हले 3টা एकदम बुझबी सुन तुयो एने मोर माथाटा गरम होए आरो गरम कराई देबी तुई एकदम माने जे গিলা কথা শুনি কে কি ভাবি তুই হ্যাঁ বাদ দে ওগুলা কথা নে হেরি নহয় মানে তুই তো জানতে লাগে ন তোর মাইকিটাকে কমসে কম খড়ি গিলা খুঁজি খুঁজি আনি দেখ লাগে তুই আর ওটা কারণ সে কি জানি কো রাগাই গেলে তোর মাইকিটা তুই মানে বলতে কি খুঁজছি মোকে ওটা আগে বলতো হ্যাঁ তোকে কি ঝাল লাগছে হাঁদের ঘরে খড়ি নাই খেয়ে ওটা মুই জানি মোর পার্সোনাল কথা তুই বেশি নাই বলবি তো মোকে এনো তোকে ডাউট লাগেল ন হ্যাঁ তোর ভজির সঙ্গে তুই এতনা কুচুর কুচুর কি কারণে বাত করিল আজি ডাইরেক্ট কথাটা খালাসাই করে দিম তো হ্যাঁ देख मंगरा उल्टा फुल्टा नहीं बोल हो तोर और मोर इतना पुराना दोस्ती है लेकिन तू आज के वो दोस्ती के माने गबदार करो थी हैं तू यार मुझे तो एक संगे खेली के डांगर रही हैं अरे हाकते जाते रही संगे तो एक संगे हाकते रही रे और तुम मुके आज के एरकम बोलছি हैं এটা কিন্তু মুকে ভালো না লাগলে দেখ মাংরা মোর হাতে উঠি যায় পিছে আর নাই বলবে কি বলে তুই কি বলে হাত উঠি हैं हाथ उठाई के देखा तो एक बार মই भी मोर की हाथ নাই के बोलছি নাকি हाथ ठेंग सब है हैं मोर भी हाथ ठेंग उठी तोर যদি हाथ उठी तो मोर ठेंग उठी गम पाले ए बा की हरला करती मा हाका करे केने
কেনে মানে তোকে খড়ি খুঁজে বলহে যাবে বাগান থেকে খড়ি খুঁজে আনবে নহলে আজ কেন ভাত বন বলছে হ্যাঁ খড়ি খুঁজে বলে যাবে हाँ हाँ जाते যাতি না চল চল यहाँ दो फालतू रकम लेक्चर मारते है घरे एक टुकड़ा खड़ी नहीं छे ओटा कारण से तो फजरे माथा के दिले खबर है माने की बोले कहाँ मुके तोर माँ मारे पारी रही है तोर माँ मुके मारे पारी जानू मोय है तोर माँ के मारलो है जा तो जा मु जाते ही जा हां हां चल गम पाई के काके मारले सब गम पाई चल फटाफट खड़ी खुजबे माने जे की बोले बुधु ए इगला पर्सनल छोटा मोटा कथा न ई छुआटेकर कथा गेले नाइ धरि थाकबि रे ते गम पाइले मुई किर कमाही हैं मोके कन मारे पारी जानो छुआटा तके ठगत रे इने बोल देले कि इगला नाइ धरबिउ की बोले बया नाइ पाबी जन गिला बात गिला हले कार उगला गेले बया से नाइ पाबी आरो की बोले चल 13 नंबर बागान दी खड़ी खड़ी खुजे जाबे चल हे মই না যাব মোর ঘরে খড়ি পই যাতে ঘন্টা খড়ি খুঁজে যাব নাকি তো গেলে যা মই না যাব ঠিক আছে তবে না যাবি তো খালি বেয়া নাই পাবি এই বাবু कहाँ जाती काहू ना देखे ने ओ बागान दिए क्यों खोली छोड़ी काटो नाকি ना ना केउ तो खड़ी खड़ी हाय काके ना कोन तो नाइ देखि ना माने মই भी हागे गाड़ी का ओ अच्छा साला हारामजादा तोरा हे बागाने हागिल ने एतना लेटरा करिल हैं केने तू खुनी कली नाकी बागाने जे घर घर में लेटरिन दे लेटरिन में हागे के बागाने की करने हागिला हैं ओ चापातारे तोराई खाबे तोराई हागिल बागाने गुड़ी में हागिला कोनो चा पता ऊपर ना हागिला न तो माथा खराब के बात गिला नहीं बोलबी तो तोर बाप के नाम की लगे नाम काटा जीवो गमे पा जाबी मोर बाप के नाम लगे हैं मोर बाप बागाने काम ही नहीं करेला गम पाई बेसी मुख चलाছি তুই হ্যাঁ বেশি মুখ চলাতি ম্যানেজারকে এখানে ফোন করে জীবন গমে পাই যাবি ঘন্টা টাঙ্গাই দিবে তখন গম পাবি না ओ मैनेजर के चमचा हैं मैनेजर के चमचा लगी निकी तो मैनेजर के रकम हले तो भोकिया धुआबी तो हैं अपना जदी चमचा लगी हले हैं और तो किन जंगे पंडिला धुए देल है ना बोलतो की बोलली हैं की बोलली मैनेजर के चमचा लगी तो है ना बोलतो अंदर के बागान से हमरा काम करले अंदर के खोड़ी खोड़ी लेके ना देला ना हैं तो मैनेजर के चमचा नहीं बोलबो तो की बोलबो तके हैं भोकी धुआबी के दिन में मैनेजर के गम पाली तो दिन खेदाबत में बागान से तखन गम पाबी रो साला छुआटा मुके एतना कुछ बोली के चली गेले हैं लेकिन मुई कोनो करेक्ट नहीं पारली ना কোন দিন আর পাবো না এই ছুয়াটাকে এরকম চাপকাবো না হাগামে ঘিসড়াবো তখন কম পাই এই রতর हाँ बोल तो की हले খড়ি কাঁ চাঁচি তুই বাগান से माने के डोकर माने लेक्ची को चौकीदार माने बेसी নাই लेक्ची न सुकना सुकना है रे তোদেরকে মুই কতবার বলিলা যে বাগান সে খড়ি নাই লাগবি বলি কে হ্যাঁ আর কেনে নাই কথা শুনিলা নাই খড়ি নাই লাগ माने चौकीदार के डोकर माने लेक्ची बेसी নাই लेक्ची न हैं কাঁচা গিলাও তো নাই लेक्ची न सुकना लेक्ची কাঁচা নাই লাগছি শুকনা নাই লাগছি এগুলা মুই না জানি তোদের কথা জানিলা না মুই এই খড়িতে কাহা দিবি বলতো চুলাই ভাটি দিবি হয় না বলতো কি বলি তুই চুলাই ভাটি তুই মকে মোর কথা তুই নাই জানি মোর ব্যাকগ্রাউন্ড নাই জানি গম পাই হ্যাঁ নাম লাগে মাংরা মুই सबके गुचाई देला हंदर गांव में चामड़ा गम पाली ना अरे तुई मके चुलाई भाटी के बात बोलली हैं मोर माई की कितना गाली देते आज के एक टुकड़ा खड़ी नहीं खे ओटा कारण से अरे तुई मके এখন चुलाई भाटी के बात बोलली ना हैं चुलाई भाटी के बात बोलली মানে দাদা তুই মকে ছোট মোটো বার্তা কারণে বাজাই দিলি যে ওরকম করে নাই रहना मोरो तो हाजरा कर सवाल है नो का कारण से बोली पाली दादा তুই মকে उतना ছোট মোটো বার্তা में বাজাই দিলি आज से जदी मके आर खड़ी लेके नहीं दिबी ना एहे रकम पाबी